अरे, कड़े जागी? हाँ, छोरी। हाँ बाबू। तेरे ते बकरी भी कोनी रुकती, दो दिन इन्ने गई, दो दिन उन्ने गई। कोई बात ना, आ जाएंगी बाबू, कित जाएंगी? आ जाएंगी? और? अरे बेरा कोनी कड़े जंगल में चढ़ जाए, पाछे पावां भी कोनी। फिर टोह ल्यावांगे। हाँ, टोह ल्यावांगे। एक काम करे, जाके रोटी खा ले, इनने तो मैं देखूं सूं। अच्छा। हाँ। वे इन्ने गई बाबू बकरी तो। अरे वह जिद्दे तो गोधार दो दिन इन्ने गई। तो फिर मैं भी रोटी के खाऊं, चल पहले ल्यावांगे उनने। पहली ल्यावांगे, एक काम करे, तू उनने ल्या, मैं उनने ल्याऊं। ठीक सै बाबू, फिर रोटी खा लेंगे तो। हाँ, फिर रोटी खा ले। हाँ, तेरे तो ढंग सिर काम में कोनी है, बकरी कोन डटे, के करेगी तू? बाबू, मैं भी ना पकड़ूं के, चरे तो गी। पकड़े क्यों? डंडी लेके आगा आगा रह इनके। बाबू, 2 घंटे हो गए, मैं तो जमा हार ली इनका आगा पीछा, आगा पीछा, हांडदी हांडदी। बेटी, यो तो अपना काम सै, यो काम नहीं कराएं तो खावांगे के? बाबू, तेरी बात बात में सारी बकरी इन्ने गई रोड कानी। देख ले, आ जा। चल ल्यावांगे उनने। वो चली जाएंगी, क्यों ट्रक आला और फेट मार जाए बिना काम। ये इकट्ठी होगी उरे। ठीक। अरे सही, काम एक जगह चले जाएंगे। अरे इन्हें घणा छेड़िए ना, ये भाज पड़ेंगी। ना, ना। फिर देख, या कालती बकरी सै ना, या बदमाश सै, या ले जा सारी, देख। यही फिर इन्हें ले जाण लाग रही सै। उरे ना जा। हैं? ट्र, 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 ट्र। कट्ठी करी ना। न्यू मिला बात नहीं बनेगी। ट्र, ट्र, चल। हाँ, चल बाबू, ये तो न्यूए हांडेंगे। हांडेंगे ना तो ना। सारे गोड्डे तोड़ गिरे। और? बैठ जा थोड़ी देर। ओहो, पाछे रोटी खावांगे। मैं न्यू कहूं सूं, हार गए। राम राम चौधरी साहब। राम राम जी, राम राम। ठीक सो ना? राम। हाँ, ठीक सां हम तो। और बताओ? बस ठीक है। यो कै एक दिन रहोगे? देख लियो, तम कहोगे इतना रहांगे, तेरी बहुत मेहरबानी, जगह दे दी किसी बात हमने। को। और के? हम क्यों नाटांगे? बेरा ना, वो परला पान्ना में गए, एक लंबरदार था, हैं, उड़े टेंट लाण लागे, न्यू बोले आड़े रुकण की कोई जरूरत कोन, जांदे रहो उड़े तै। हो जाएगा। हैं? निकम्मा आदमी का हो जाए। हाँ, तम तो भले आदमी सो, हैं? मेरी सुनो, लासी पाणी दूध की क्यां की जरूरत हो ना, अपना गाम घर सै। बस चौधरी साहब, इतनी मेहरबानी बहुत सै थारी। नहीं, आज कौन किस खातर करे सै, थारे बरगे भले आदमी तो कोई बिरले मिले सै। ना जी, इसी कोई बात कोनी। न्यू कहा, अगर गाम में आवड़े का आदर मान करना चाहिए। आप तो बहुत भले आदमी हो जी, आपका बहुत बहुत धन्यवाद। हाथ जोड़ने की जरूरत कोनी। अरे भाई, आड़े बैठे रहेगा, चल ना। क्या हो गया? और वार होण लाग रही। वार तो होण लाग रही, मैं बैठ गया। कोई बात कोनी चौधरी साहब, चले जाएंगे, बैठे सो। एक काम कर, चाय बना लिया चौधरी साहब खातर, चाय प्या के बैठ। चाय कोन पीवां। सै तो देखो बकरी का दूध। कोई बात कोनी। भैंस का तो म्हारे सै कोन, तमने बेरा है सै। लासी पानी लेना हो ना, तो नाटिए ना। ठीक है भाई, ना, मैं पहुंचा दिया करूंगा। तै पहुंचा देगा, जमा ऐसे ही यार। हाँ, ना, इतनी तकलीफ ना करो जी, हमें है ना, घर बता दियो, उड़े तै लिया करांगे, कोई बात कोनी। चलो ले। गाम में तो जावां ही सां, हाँ, और गाम में मांग लियावांगे और लासी भी लियावांगे। ठीक है जी, चला फिर। कोई ना, चाह तो पी जाओ, और न्यू खेत में वार हो, हम नहीं, भाई भी आ गया देख। चलो तो आंदे रहा करो, हैं, संभालते रहा करो। अरे एक दो आवें सैं दारू दूरू पीणिये, उन्हें धमकाइयो, वो सन है ना, म्हारे तो रोला करण लग गए। अच्छा। हाँ। चलो मैं करूंगा बात। वो उरे सैं थारे निन्ने मोहल्ले के कौन सा, हम तो जाणां कोनी उन्हें। एक दो बेवड़े हैं। चिंता ना करो जी, अपनी जगह है, कुकरा रहो। वाह जी छोटे चौधरी, थारे बरगे आदमी तै बिरले मिले सैं। हाँ, जिद्दे म्हारा आसरा सै। अरे एक काम कर दियो, वह उरे आल बके सैं पी के ने, और उड़े दम तारे सैं, हमने शर्म आवे, उन्हें शर्म कोनी आवे जम्मा ए। ठीक है जी, चलना हम तो वहां रहो। चला मोहित। हाँ, ठीक है जी, फिर चक्कर मारते रहियो, है? शाम ने मारांगे। हाँ, ठीक है। बाइक ठा ल्याऊं भाई, हैं? बाइक लेके ना आओ, हटा ही नहीं। ठीक सै, देख, कितने भले आदमी सैं, हैं? इनका सारा बस रहे हैं, हैं? ना तो कोई पाँ भी कोन टेकण दे आज आपकी जमीन पे, और ये इनको से क्यां की जरूरत हो तो बता दियो, बता, भगवान इनका भला करे इस जाल के। बाबू भी कित कित सामान धर दे हैं। के नाम सै तेरा? हाँ जी, बोलो। लासी लूसी चाहिए ना, लेना चाहिए। ठीक सै जी। गाम के परले पासे घर अपना। ठीक सै जी, ले आवांगे। ठीक है जी, आ जियो। ठीक सै बेटा, काम कर लियो, मैं काम जाके आऊँ हूँ। ठीक है, ठीक है। हाँ, ध्यान रखियो रे। हाँ, कदे वहाँ सुन्ने बैठे रहो बेटा। हाँ बाबू, कहाँ जाओ हो? अरे, मैं तो नू जाऊँ था, हाँ। लेकिन बकरी सै और लिया, दो चार बकरी कम पड़े सैं। बाबू, ये बकरी लेने की जरूरत ना है, ठीक सै? तो? घणा खर्चा अच्छा कोनी। ये बापे मंजू भी तो ब्याणी है। हाँ, छोरी आला खर्चा भी आ रहा सै। हाँ, ये मैं तो न्यू सोचूं हूँ, ये भी किमे काटड़े बेचांगे, अर किमे ये बकरी बेचांगे, हैं, जीजा की पाड़ा पाटेगा। अरे मैं नू सोचूं था, और बकरी हो जा ना, तो उनके बच्चे हो जा, फिर बिक जा वो भी। बाबू, कद वा बकरी बच्चे जामेंगी, कद वा बड्डे होएंगे, कद बेचांगे? अर छोरी तो अभी नहीं ब्याहणी सै, कोड हो रही सै अपणा छोरी। बात तो बेटा तू ठीक कह सै, बाकी नू कहा करें सैं, छोरी आपका भाग का ले जाया करे, उसका भाग में होगा, वो लाग जाएगा। अरे बाबू, अपणे डेरे आले कोई देख के ने अर छोरी का रिश्ता पक्का कर दें किते। वो तो देख लेंगे, वो तो दूर कोनी, मेरे सै जाण पिछाण के। हाँ, बात भी कर राखी सै। और एक बात और बताऊं। हाँ। वो दो चौधरी आए थे, एक छोटा चौधरी था, एक बड़ा चौधरी था। हाँ। हाँ, नु बोले, तमने किमे तकलीफ हो ना, हाँ, तो बता दियो, दूध लासी क्यां की जरूरत हो ना, तो अपणा घर ते लिया करो। फिर या जमीन उनकी है के? हाँ, उनकी ए सै, और बहुत भले आदमी सै। तो बाबू, आप ही ना तड़का परसों चालणा सै, आप ही के करांगे अड़े? ना, ना, क्यों जावांगे? आगे जगह मिले ना मिले, कोई रहण दे ना रहण दे। और ये तो नु बोले, थारा जी में आवे उतने दिन रहो, तो उरे 2 महीने, 4 महीने रह ल्यां, के दिक्कत आवै है? फिर ठीक सै बाबू, अपणी मंजू का ब्याह भी आड़े कर लेंगे। हाँ, ब्याह भी उरे कर देंगे। हैं? और हाँ, कड़े धक्के खांदे हांडांगे और। अपणे किमे सहारा लगावेंगे, चौधरी साहब अच्छे होंगे तो, हैं? हाँ, कहें थे क्यां की जरूरत हो ना, तो बता दियो, किमे तो थोड़ा बहुत सहारा लावेंगे, घणा नहीं तो। हाँ, सही कह और मन्ने तो बढ़िया आदमी लागे, हैं, गांव में बढ़िया रसूख सै उनका। अच्छा। हाँ। ठीक सै बाबू। देख नहीं, कौन किसने बूझण आवै सै, आप ही कठे, वह कठे, वो तो राजा बरगे सैं, और आप ही तो गरीब आदमी। वो तो बात ठीक सै बाबू। और तू और मंजू जा आइयो एक बार उनका घर कानी, पूछ लियो किसे उनका घर सै, हैं? हाँ, मैं कही थी उन ताईं, हाँ। मैं गाम में आऊंगा ना, हाँ, थारा जरूर आवांगे, लासी पाणी ले आवांगे। हाँ। हैं? हाँ, ठीक सै बाबू। और मैं वो कर ल्यूं सूं, एक बार रोटी खा ल्यूं, हैं? हाँ, तू रोटी खा ले, और के सवेरे गया था। ठीक सै। ठीक सै, मैं इतना जाके आऊँ एक बार। ओह, जमा ए घाम लिकड़्या है। उषा, के करण? हाँ माँ। के करे थी? किमे ना माँ, सब्जी चढ़ाई है। रोटी बनाई कोनी सै? ना माँ, बस ये बना ए दूंगी, सब्जी बन जाएगी। आई, मन्ने भी भूख लाग रही थी। और वे सोनू और मोहित कड़े गए दोनों? माँ, खेत में जा लिए वो तो दोनों जणे। आए, तन्ने नू बेरा सबेरे पहली भूखे पाणे गए, के बेरा कोड बर आवेंगे। दो दो रोटी उनकी पो ए दिया कर सबेरे, कालजा कटण लाग जा है। माँ, कही थी मन्ने, माँ 10 मिनट और रुक जाओ, बन जाएंगी रोटी, लेकिन वो सुणे जब ना। तो तन्ने बेरा ए सै, खेत में सबेरे सबेरे जोटा लाग जा काम का, इसा दोपहर ना लागे फिर। कोई ना माँ, कल तो टाइम तै बना दूंगी मैं। बेटी, रोज का काम सै, आपे ध्यान कर लिया कर थोड़ा सा तू, ठीक सै? ठीक सै माँ। और कोला ने थोड़ी संभाल लिया कर दिन में तू भी, ठीक है? वा थोड़े डोके देवे है, उसकी भी टाल हो जाएगी ना। ठीक सै माँ, दिन में मैं संभाल आऊंगी जाकर ना। बेटी, संभालेगी तो कोई दिन वा दूध दे देगी, काम चल जाएगा, ना तो बेटी और कोला ल्याणी पड़ेगी। ठीक है माँ, दूध बाहर ते ल्यावां, पतला भी देवे है और फिर इतना ही महंगा देवे है वो। बरकत कोनी होंदी, घर का तो है ना, चाहे आध सेर दूध हो तो भी सांझ कर ल्यां आपां चा पाणी में। ना। और मोल का तो है ना, कितना ही लियाओ, ना बरकत हो और ना ही चा अच्छी लागे, मन्ने तो इसी आदत पड़ रही है। सही कहे माँ, और मैं तो थारा बेटा ने कहूँ थी, एक म्हैस और ल्याके बांध दो। दो दोयां का काम है ना, समय कोनी का, मुश्किल हो जाएगी। दो तो वे काटड़ी हो रही है गेल गेल बराबर की, हैं? इतना काम कोनी बने। कर लेंगे, दूध भी तो पापा ने पीना है। नहीं, चल ठीक सै, करांगे उस बारे में भी बात। और तू एक बार रोटी बना ले, मेरा ए कालजा कटण लग गया, वे तो बता खेत में जा रही सैं। ठीक सै माँ, तू 5 मिनट रुक जा, इब ल्याई बना कर। आ जा मोहित, कसूती गर्मी में रह, राम भी देख ले। माँ, बेरा ना वा रोटी बनाई है कोन, भूख लाग रही है। अरे हाँ, आगे के? क्यां में जुटी रहे माँ? अरे के जुट रही सै, सबेरे तो घेर में जा रही थी और मैं आई जब हम खेत में जा ए पाए। तू रोटी बना दी माँ? हाँ, रोटी तो बना दी उषा ने। भूख सी लाग रही, मैं तो खा लूँ। अच्छा, हाँ, एक बात कहनी थी माँ मन्ने तेरे हाँ, बोल बेटा। अपने खेत में है ना, वे आ रहे हैं बकरियां आले। अच्छा। तो उनने डेरे घाल राखे, महीने 20 दिन रहेंगे बेचारे। तो मैं उनने कहा, लासी पानी की क्यां चीज की जरूरत हो ना, अपने घर ते लिए आओ। कोई बात नहीं बेटा, कहा है तो ले जाएंगे, के बात होगी? नो, हम उसने समझा दी उषा ने, कदे वा नाट जा। ना, क्यां खातर नाट जा थी, हैं? और लासी पानी का तो बेटा सीर ए होया करे सै। गरीब माणस सैं बेचारे, बहुत आदर मान करया म्हारा तो। खेत में जाऊं था, फिर ओड़े बिठा लिया उन्होंने, ले आ जा। न्यू कहा करे, गरीब हो ना, वो इज्जत ने समझया करे सै। हाँ, तो जिद्दे मैं कहूँ माँ, तन्ने किसी चीज ने ना नाटिए। ना बेटा, देखो, एड़ी चीज ने तो नाटां कोनी, और ना ही होगी, वो आपां ल्या के देवां कड़े तै। ना, वा तो सही बात है, वे तो बेचारे लासी पानी के लिए रोटी बढ़िया खा लेंगे, और तो के सै। ठीक है, लासी बिना तो आपां ने रोटी अच्छी कोन लागे। और घर का दीना सै, क्यां खातर नाटूं थी, और ले जा दो गिलास, वे भी ले जाएंगे। होए में सीर ए होया करे माँ, वे के बेचारे भैंस बांध रहे। ठीक है बेटा, होए में तो सीर ए होया करे। अर अच्छी ए बात सै, अपणे खेत में खाद लाग जाएगी, बकरी बकरी बैठे सैं उड़ै। खाद खाद कोनी माँ, मैं कह आया हूँ ना, मानू हाँ बकरियां दूध हम तन्ने प्याऊंगा, महीने 20 दिन रहेंगे। माँ, की भूख कोन लाग रही के तन्ने? जब की नू कह रही है, भूख लाग रही, भूख लाग रही, आ जाओ रोटी खा लो। तन्ने भी कोन खाई सै माँ? अरे मैं थारी ए बाट देखूं थी, मैं खा जा। टाइम सिर खा लिया कर, बीमार पड़ जाएगी ना, फिर डॉक्टर के रुपये देणे पड़ेंगे। कोनी लगवाऊं डॉक्टर के, चिंता ना करे, तेरी माँ ठाली बैठणियां में कोनी। अर नू कहूं थी, तड़के ही बेटा दो दो रोटी खा के चले जाया करो खेत में। हाँ, इसी चल, ढाला आज थोड़ी जल्दबाजी थी माँ। ध्यान रखूं मैं माँ का। तो माँ कद कहूँ सुन देख। आ जाए माँ, आ जा माँ, रोटी खवाएं। चल, आ जा। आजा, देख, इतना बड़ा दरवाजा चौधरी साहब का। बड़ा दरवाजा बाबू, या तो बहुत बड़ी कोठी है। हाँ, वो बताऊं थारे, राजा बरगा काम सै ठाडे। बाबू की चौधरी साहब है। होगा फिर इनका, है नहीं? और भीतर भी देख कितना बढ़िया सै। चौधरी साहब है। बेरा कोनी किन्ने जा रहे सैं। आड़े होंगे बाबू, इतनी बड़ी कोठी में सुना है उन्हें। हाँ। राम राम। राम राम। राम राम। वो चौधरी गए थे उठै, नु बोले लासी लुसी जरूरत हो ना तो ले आइयो। हम तो उरे गाम में आए थे। ओ, राम राम। राम राम चौधरी साहब, ठीक सो ना? हाँ, बढ़िया। हाँ, ये तो वे है, मैं जिक्रा करूँ तो अंदर आ गए। अच्छा, अपने खेत में। हाँ, डेरा जी, थारा बरग्यां का आसरा सा हमने तो, हम तो गरीब आदमी सां, हैं? किसी बात करो हो जी, कोई चीज की जरूरत अपना घर समझ के लेके जाया करो। बस हम तो पूछते पूछते आ गए, हैं? और थारा तो गाम में खूब नाम सै, किसे ने बूझ्या ना, नु बोले बहुत भले आदमी सै। अब जाओ क्या इस किसी चीज ने भी को नाटेंगे। बस दया हाँ पर गए। हाँ। ना होएड़ी चीज ने के नाट्या करे, हैं? ना, ठीक सै। राम राम अंकल जी। राम राम चौधरी, छोटे चौधरी। ठीक हो अंकल? हाँ, ठीक सां। एक तो हाथ ना जोड़या करो आप बार बार में, कोई बात कोनी। गरीब आदमी बड़े हो म्हारे तै तामी। गरीब आदमी सां, तामी देखो कितने बड़े आदमी सो। इंसान का के छोटा बड्डा होता जी। जो तो जी थारा बड़प्पन सै, जो ताम हमने इस लायक समझो ना। लोग तो नू कहें, नू हांडे हैं बकरियां ने ले। बकरी चराणी के आदमी कोनी होंदे जी, उनका के इज्जत कोनी होती। या बात आप समझो हो जी। या तो सोच हो जी अपनी अपनी। हाँ। अरे मोहित, तन्ने वार कोनी होंदी? ना भाई। जाना, आजा, तैयार हो ले। आज आधा घंटा लेट जाना है। के बात है? लेट आओगे, मास्टर बताओ था, मैं कहा, लेट आ जियो आधा फिर घंटा। लासी घाल दे तो इसके साथ। चाय पानी पियोगे? ना जी, चाय पानी तो पी के आए सां, हैं, बस लासी घाल दो, नु सै दाऊ रोटी लगाए खा लेंगे। कोई ना, हाँ। ना, ले जाया करो लासी, घणी हो है। ठीक सै बेटी, मैं है ना एक बार वो नु कहते न्यार पड़्या है, बकरियां खातर देख आऊं, हैं? ठीक सै पल्ला बाबू। हाँ, आ तू इतना लासी ले, मैं इतना आ जाऊंगा। ठीक सै बाबू। आज मैं रोटी खा लिया फिर। रेवड़ ने भी देख लियो बाबू। हाँ, ठीक सै। बैठ जा बाबू, बैठ जाओ। आ वही ना लासी लेके ना। हाय, इतना बड़ा घर है। जब म्हारे भी इतना बड़ा घर होंदा तो मौज हो जांदी। क्या ना तंबू गाड़ गाड़ के जगह जगह खेतां में रहना पड़ा। रे हवेली तो बहुत बड़ी है, देखण ने भी जी करे, फिर जाऊं टुक्कर। ल्यो जी। हाँ। यार, एक बात बोलूं? हाँ जी। मन्ने तो बहुत अच्छी लागे है। अच्छी लागूं? मेरे दिल में बस गई। इसी इसी बात ना करो जी आप। ब्याह करेगी मेरी गैल? नू तो देख लो, आप के और मैं के हूँ। आपका तो कितना बड़ा खानदान, घर बार, और मैं एक झोपड़पट्टी में रहने वाली। इसा कुछ ना है। इसा ए है जी, यो तो आप तो बड्डे चौधरी हो, इस नजर तै ना देखो जी। बड्डे छोटे कोई बात ना होती, जब प्यार हो जा तो ना कोई धन दौलत देखता, ना कोई अमीर गरीब ना देखता, प्यार तो दिल तै होया करे। चौधरी साहब, आप किसी बात करण लाग रहे हो? और देख, थारी माँ आ जाएगी, और हमारा तो कोई ठौड़ ठिकाना कोनी। हम तो नुए बस झोपड़पट्टी में रहणी आदमी हाँ। थारे ती दे वो ही महल सै। चौधरी साहब, या बात तो आप ठीक कहो, हम तो जड़े डेरे गेर लिया ना, हमारी खातर तो वो ही महल है। या बात तो तेरी ठीक सै, पर जो मैं इब नू बता, गरीब आदमी प्यार नहीं कर सकता? प्यार प्यूर म्हारे बस की बात कोनी है। कोई ना जी। हमें प्यार प्यूर के बारे में जानते कोनी जी, बहुत गरीब परिवार तै हाँ। जो हमारे माँ बाप कह दे हैं, बस वो हमारी खातर पत्थर की लकीर हो है। नहीं, मन्ने तो प्यार हो रहा है जी आप तै। नाम तो बता दे, के तेरा? ठीक सै जी चौधरी साहब, काम कर ल्यो आप। मेरा तो बाबू देख लेगा तो नू पूछेगा, के बतलाओ थी चौधरी साहब गेले? बेटा, वो बहुत बड़े खानदान तै हैं। इस तरह, इस तरह फिर मन्ने कहवेगा, मन्ने धमकावेगा, ठीक सै जी। नाम तो बता जा। मेरा नाम तो मंजू है जी। मंजू? एमएम, मोहित मंजू। ठीक सै जी। ठीक है जी। मंजू, मोहित, मोहित, मंजू, एमएम। बाबू। हाँ बेटा। इब आपां नै बस इब कोई छोरा देख के मंजू का ब्याह कर ल्यां। छोरा तो देख राख्या सै, अर मैं तो जिकरा भी चला राख्या सै। कित देख राख्या सै? हैं? कित देख राख्या सै? पप्पू देख के आया था, यो बतावै था। बाबू, मेरी भी तो बात सुन लो। हाँ, तेरी सुणा बे, तू के कहवै है? तै के कह सकता, बता। मैं तो बाबू, वो अपने चौधरी साहब कोनी आया करें हैं? हाँ। हाँ। उसका छोटा भाई है, जो छोटे चौधरी है, उससे प्यार करूँ। के कहण लाग रही है छोरी? तेरा दिमाग खराब हो रहा है, हैं? हाँ? एक उन ना देख रहा पे के है, हैं? तो बाबू, मैंने या बात कही थी उनती, वे बोले ना, मैं तो तेरे ते घणा प्यार करूँ और मैं भी उनते करूँ बाबू प्यार। अपनी छोरी ने कोई कोन ले जा, आपां तो गरीब सां, हैं? और वो राजा बरगे सैं। ना बाबू, उसने पक्का यकीन दुआ रखा है, बोला ब्याह करूंगा तो तेरे ते करूंगा मैं तो। मैं देख, बात सुन ले बेबे मंजू, ठीक सै, धरती आसमान का कदे मेल ना होया करे सै, ठीक? कदे भी आसमान नीचे ना उतरे। अर वो तो बालक सै, उन्हें के बेरा घटी बधी का, हैं? उनके घर आले मानने ना मानने, उसका बड्डा भाई सै, उसकी माँ सै, वा हाँ करे ना करे, तू तो बावली हो रही सै। ना बाबू, इब तो चाहे किम्मे हो जो, हम दोनों तो एक हो रहे हैं, और उससे तो ब्याह करूंगी मैं तो। छोरी, घेटी ने तार दूंगा, यो कोनी हो सके, उन सेती ब्याह कोनी हो सकता, अपने डेरे में ब्याह करना पड़ेगा। हाँ, जो छोरी कह दो, छोरी कहता ब्याह कर ले। हाँ, ठीक है। बता काका, कहण लाग रहा, बता, तू म्हारे न्यू बता दे, डेरा की इज्जत गिरवाओगे के, हैं? इज्जत, इज्जत कोनी गिरवांदी। अच्छा, तू और सै, हैं? बात करे सै चपर चपर, कड़े राजा भोज, कड़े गंगू तेली, अपना उनका कोई मेल है कोनी। मन्ने बेरा सै बाबू, आड़े तै डेरे उठवा के मानेगी या, न्यू ना माने, हाँ। और वो तो भले आदमी सैं। इसी कोई बात कोनी बाबू, मैंने कह दी जद। अच्छा। मैं प्यार करूँ तो उससे करूँ, और मैं शादी करूंगी तो उससे ही करूंगी। अरे हम ही कहण लाग रहे, उड़े क्यों करे ना तू ब्याह, हैं? करेगी, तू नई रिवाज चलाओगे के? आज ताई कद्दे कोनी हमारे डेरे में ये बात। तो आज तो शुरू हो जाएगी फिर। हाँ, शुरू कर दे। छोरी, पिट जाएगी, मेरा हाथ तले बैठी सै। बाबू सही कही है। हैं? जिसके सिर पे माँ ना हो ना, वो टाबर न्यू बिगड़्या करे सै। और मेरी माँ मर गई, मैं तो न्यू सोचूं, इसते भला या मर जाए तो ठीक थी। आज मेरी माँ होंदी ना भैया, तो वा मेरी बात माने रे। हाँ, तेरी बात माने। वा तो तने भले की बतावा रे, हैं, तने सूर सिखावा रे, हैं, और तू तो ऐसा गलत काम करण लाग रही सै, कदे होया है कोनी। मेरी आंख्यां आगे चली जा, ना जी तै मार दूंगा। बाबू, अगर थम दूसरे का ब्याहोगे, वो मन्ने दुखी रखेगा तो, इसते तो मेरी पसंद आले का मैं सुखी रहूंगी बाबू। दुखी क्यों रखेगा? हम बढ़िया छोरा देखांगे, हैं? और सुखी रहेगी तू, करे उल्टी बात। खड़े हो। जा। अरे, पाछे कह ना ये बात। मन्ने तो कह दी बाबू, मैं ब्याह करूंगी तो उससे तो करूंगी। हाँ, तो करिए। छोरी का के जबान लिकड़ रही है। बाबू, इसने बाहर किते नहीं भेजेगा, ठीक सै? ना तो या बकरी चराने जाएगी, ना या घास फूस लेने जाएगी, हाँ, ठीक सै? डेरा तै बाहर नहीं निकलनी चाहिए। रोटी बना लेगी अपनी। हाँ। हैं? इसने तो हद कर दी, इब के मुंह दिखावांगे बता? दिखा लिया मुंह, ठीक। या तो बालक सै, इन्हें के बेरा, हैं? या तो मैं प्यार करूँ सूं, आगले मानेंगे जिद ने, आगले कद्दे कोनी मानने। अपनी गरीब की बेटी ने कौन ले जाएगा? अपने जो ठीक सै बाबू, बस। कबीला है ना, वो तो मान जा, हैं? बेटा मोहित, हाँ। देख, तेरी पढ़ाई भी पूरी होगी सै, हैं? अर इब किमे काम धंधा देख ले, फिर तेरा ब्याह भी करना सै। थारे तो ब्याह की पड़ रही है माँ। ठीक कहूँ बेटा, देख, तेरा बाप तो मर गया था, हैं? मेरी भी जिम्मेवारी बने सै, दोनों ने बराबर के कर दूं, मेरे सिर पर तो भार सा उतर जाएगा। माँ, मैं आप कर ल्यूँ ब्याह। आप कर लेगा? ना, मतलब, माँ, आप हो जाएगा, थोड़े दिन पाछे और हो जाएगा, ये के ब्याह की उम्र हुई है। हे भगवान, न्यू बता, मेरा बेरा सै के, हैं? कै साल और काटूंगी? और तसल्ली कोनी होया करे सै इंसान की, एक पैर धरे, दूसरे की आस कोनी। कोई ना माँ। सही कह है, ब्याह करना का करना, पढ़ाई भी पूरी होगी अब तो। पढ़ाई तो होगी भाभी के, इब फिर पढ़ाई होते ब्याह ही कर दे सीधा। के मीटिंग करण लाग रहे हो आज माँ बेटा सारे बैठे? अरे के मीटिंग करूँ सूं? किमे ना भाई, न्यू कह है, बोले ब्याह करवा दूंगी तेरा मैं इब्बे। हाँ, ठीक है माँ, वो तेरे चौधरी का फोन आया था। अच्छा। वो तेरे चाचा वाली छोरी कोनी? अच्छा, हाँ। उस खातर, बोले मोहित खातर। माँ, सही कहवै थारा बेटा, सुथरी छोरी है और लंबी ठाडी है, मोहित की अर उसकी सही जोट मिलेगी। रहने दे भाभी, कोई जरूरत ना है, जै घणा ए वो हो रहा ना, तो मैं बाहर नौकरी पे चला जाऊंगा किते। बात सुन बेटा, नौकरी पे जाइए पाछे, पहले ब्याह करांगे। ना पर माँ, मैं कोन करता ब्याह। क्यां तै कोन करता रे? भाई, मन्ने ना करना उस गेला ब्याह। तन्ने बिना ही देखी बोले कोन करना, क्यों कोन करना? मन्ने तो उस गेला करना, वो खेतां में नहीं रहते अपने। तेरे मुंह पर मारूंगा तो। फालतू बोल्या है तो। भाई, ब्याह तो मैं उस्से गेल्यां करूँ, ना मैं कोनी करता। माँ, इन्हें समझा ले, नहीं यो पिटेगा मेरे भाई पे। अरे, कड़ै वा अर कड़ै तू। फिर क्या है माँ, प्यार करूँ मैं तो उसतै। ले बता। प्यार 1 मिनट में काट दूंगा मैं, प्यार, प्यार है। ना भाई, ये है। इसे दिन खातर पढ़ाया लिखाया क्या हमने तू? पढ़ाई लिखाई के बात भाभी, मैं जै आड़ै रहूंगा ना माँ, तब मैं वो आए बहू आओगी और कोई ना आवे। ना, नू ना, मैं बता, अपने उनका अपना मेल मिले। तू बता दे, आप ही कित वे कित? भाई, मेल का के होया, दिल ते मिले हैं। रहण दे तू दिल आला, तने ही बना दूंगा दिल का राजा। भाई, थम मेरी आत्मा ने क्यों मोसो हो, मेरी जिंदगी जीण का मेरा हक सै। तो हम भी तने मारण की कोनी कहंदे, तेरा भले की कहां सां। बेटा, जो कुछ कहां ना, तेरी भलाई खातर ही कहंदे होंगे, हमने के तू भुंडा लागे सै। ना पर माँ, मैं तो उससे तो ब्याह करूंगा। मेरी सुन ले माँ, इसने कह तो राजी राजा समझा दे, अर परसों चलांगे छोरी देखण, नहीं फिर इसने मैं संभालूंगा। कोई बात ना, सुन। शर्म तार दी जमा। मैं समझा दूंगी बेटा, देख, गुस्सा ना हो इतना। थारा भाई भी गर्म होकर गया है, किमे सोच ले। ए भाभी, तू मना ले भाई ने। बेटा, तू भी बालक बुद्धि है, तन्ने इतना ज्ञान कोनी, सोच समझ के फैसले लिया करे सै, इतना बड्डा कोनी होया सै। ए माँ, इतना बड़ा फैसला ले लिया। मन्ने ले रख्या फैसला, मैं ब्याह करूंगा तो इससे तो करूंगा, और ना मैं ना करता फिर ब्याह। माँ, देख ले, आपां ने तो ब्याह करना है। वा हो अर चाहे मेरी बाहण हो, बहू तो आवेगी घर में। आए, तू न्यू सोच, वो अपनी रिश्तेदारी में है, अर वा कड़ै डेरियां की छोरी, अर कड़ै अपना घर है। माँ। लोग बाग के कहेंगे? मेरी बाहण ने ल्या के मैं के करूंगी, जब अगला नू कहण लग रहा मैं मर जाऊंगा। माँ, लोगां का काम कहण का, वो तो फिर भी कहूंगी किमे ना किमे। ठीक सै बेटा, वो ए बात सै, मैं तो माँ सूं, तन्ने नू घुटते हुए भी कोनी देखना चाहूँ। करूंगी मैं सोनू ते बात। ठीक है माँ। ठीक सै। कोई ना माँ, अपना अपना ही धोरै रह जाएगा, बहू चाहे किसी आओ। ठीक सै, जे तेरी भी यही सोच सै, तो मैं थारे तै न्यारी कित जाऊंगी, फिर सोनू तो मनाना पड़ेगा। वो कोई ना। सोचे सै। ले, उसने भी समझावांगे किमे। कह तो दी घरक्यां ते, मानेंगे कोनी, बेरा कोनी। आओ महारानी, आओ। राम राम चौधरी साहब। चौधरी चाधरी के कहो है, तू मेरी लुगाई बनण आली है। चौधरी साहब तो होए आप, म्हारे तै तो बहुत बड्डे हो। वो तो है, फिर ब्याह पाछे तो लोग लुगाई हो जाए, फिर तो आप आप जी जी करे जाओ। सुनो जी। चौधरी साहब, मन ये तो बाप आते भी कोन्या घर ने सीत लेण, के बात होगी? छोटे चौधरी साहब, आण की तो घणी घणी कोशिश करूँ हूँ, फिर मेरे भाई अर मेरे बाबू मन्ने लिकड़न कोनी देंदे डेरे तै बाहर। आज भी मैं जमा लुक छुप के फिर आई हूँ। क्यों, के बात होगी? के बात होगी? मेरे रिश्ते की बात चल रही थी घरां, अर मन्ने बता दी कि मैं छोटे चौधरी साहब तै प्यार करूँ हूँ अर उससे तै शादी करूँगी। फिर के बोले घर के? के बोले, घर के तो गुस्सा में आ गए अर आड़े ती बात आ गई, मेरे ते डेरे तै बाहर लिकड़न खातर सख्त मना कर दिया मेरे बाबू ने। यार, रिश्ते की बात तो म्हारे घर के भी कर रहे थे, फिर मन्ने ही मना कर दिया। ये मन तो देखो, माँ तै कही है, माँ मान जाएगी तो। चौधरी साहब, आप इस प्यार प्योर का चक्कर में पड़ तो गए, प्यार तो कर लिया, फिर मन्ने यो निभदा कोनी दिखता। ना, निभावांगे। ना छोटे चौधरी साहब, आपने एक डेरे आली लड़की तै प्यार करया। यार, प्यार के हो रहा, किस तै हो जा, कित हो जावे। तो फिर ये आगे का के विचार है, आगे की बताओ ना मन्ने। आगे की तो यार शादी करनी है, मन्ने तो म्हारे घर के नू ला ले जित्ती है, मान ना जावांगे, थारे घरक्यां ने मना लेंगे, म्हारे घर के आ जाएं, थारे घर म्हारे घर के कोनी मानने, म्हारे घर के तो नू कहवे हैं, वे तो कितने बड्डे आदमी, हवेली आले, अर आपां झोपड़पट्टी आले, कोनी निभे बेटा। ना, कोई ना, ऐसा कुछ ना, ये म्हारे घर के भी नू कहवैं थे, बोला तू किस तै प्यार कर बैठा, तेरा लेवल और उसका लेवल देख मैच होवे है। हाँ, वे कहवैं तो ठीक ए हैं। अर छोटे चौधरी साहब, इब आप मन्ने भूल जाओ। मैं तन्ने भूल जाऊं, इसा हो कोनी सकता। अर तू मन्ने भूल जाएगी, इसा मैं होण कोन्या दूं। इब तो तू मेरे दिल में बस रही है, तेरे गेल्या ब्याह करना है। अर तू ये के चौधरी चौधरी साहब लाग रहा है, मेरा नाम लेके बोल लिया यार, मोहित सूं मैं, अर तू मेरी मंजू, मैं तेरा मोहित। ठीक सै मोहित जी, इब आपां ने यो प्यार तो कर लिया, अर इब इसने निभावांगे, चाहे यो समाज, चाहे अपने घरबारी कुछ भी कहवें, आपां तो इसने सफल करके दिखावांगे। अर उरे नहीं रहण देंगे तो आपां और किते रहवांगे। हाँ, या बात तू ठीक कहवे है। थारे घर के ना मानेंगे, आपां और किते रहण लाग जावांगे। अर आप मेरा पूरा साथ देओगे ना? साथ। इसा तो नहीं है कदे मैं घर तै आऊं, डेरा छोड़ के आऊं, मेरे माँ बाबू ने छोड़ के आऊं और आप मेरा साथ छोड़ दो। यार, मन्ने तेरे पे पूरा भरोसा था, तन्ने मेरे पे भी तो होना चाहिए ना। ठीक सै मोहित जी, मैं करूँगी एक बार और घरक्यां तै बात, जै मेरे घर के मान गए तो ठीक सै, ना तो फिर यो कदम मन्ने ठाणा ही पड़ेगा। मैं भी कोन रह सकूँ आपके बगैर। ठीक है, मैं म्हारे घरक्यां ने थारे घरां खंदा देवां उड़े, तो वो मान जाएंगे। जब म्हारे घर के मान गए हो ना, तो थारे घरक्यां ने मना लेंगे। ठीक सै मोहित जी, देख लियो आप, जो आपने सही लगे। ठीक है चाचा। के माँ, समझ में कोनी आंदा, के तो करां के नहीं। भाई, आ रही समझ में, तन्ने बेरा है वो कोनी माने। ठीक सै, जै किमे सोच गया तो भी मुश्किल हो जाएगी। तो माँ न्यू बता तू, वे गरीब माणस सैं, के सोचेंगे, जणु लासी दूध इसे लोभ में घाल लिया करते। न्यू के सोचें थे वे? और माँ, सब कहे जा सकतो। उनकी छोरी जो अपने घर में ब्याही आ जाएगी, तो किस्मत खुले है उनकी तो। किस्मत तो खुले है माँ, फिर मैं के मुंह लेके तो उड़ै जावांगे अभी, शर्म कोनी आवे? बेटा, शर्म तो घणी आवे सै मन्ने भी, फिर करूँ के? वाए बात सै, माँ बाप ने कित्ते ना झुक्या करे, अर औलाद आगे झुकणा पड़ जाया करे सै, हैं? वो दिन आ रहा आज मेरे। के करां माँ, समझ में कोनी आंदी अपना तो। तू कहेगी मैं तो तेरे गेली चाल पड़ूंगा माँ, एकला तो मैं जाऊं कोनी। एकला तो बेटा मैं भी कोनी भेजूं तन्ने। और के भरोसा है मान जाएंगे? कोशिश तो करके देखां, हैं? इब इनका गाड़ियां का तो तन्ने बेरा है माँ, वो डेरे में ब्याह होया करे। हाँ, फिर ब्याह तो डेरा अपने में। इनकी रीति रिवाज न्यारी है, अपनी न्यारी सै, यो इस बात ने समझण कोन लाग रहा, बता। यो बात ते समझ दिया तो बेटा, यो नौबत ए कोनी आणी थी इतनी, हैं? सुथरी ढाल धूम धड़ाका तै ब्याह करां। क्या ही कमी है अपने, अड़ोसी पड़ोसी के कहेंगे माँ? अड़ोसी पड़ोसी, समाज, रिश्तेदार, हैं? सबकी देखणी पड़े सै। इसकी तो आंख मिच रही है। इसकी तो मिच रही है। देख ले माँ, मन्ने तो तेरे पर छोड़ दी, जिस तरह तैं करे ना उस तरह कर ले बस। बेटा, मेरे तो न्यू समझ में आवे सै सोनू, चाल उन तै बात करांगे, जब वे मान गए तो चाहे कोई किम्मे कही जाओ, मेरा कोई इतराज कोन्या। ठीक सै माँ, तेरा इतराज नहीं है तो मेरा इतराज क्यों था फिर? ठीक सै बेटा, दोनों चालांगे आपां और करांगे बात, इसी बात ना है, मान जाएंगे वे। मान तो जाएंगे माँ, इब के बेरा पाट्टा है दूसरा आदमी का, के सिस्टम हो उनका, के नहीं, बहुत फर्क हो जाए माँ। फर्क तो सारा ही सै। फिर? हैं? फिर कर भी के सकां आपां दोनों, हैं? कर तो के सकां, इब कुआं में पड़ना पड़ेगा माँ, जड़े गए रहेगा उड़े। और के करां? कोई बात ना, तू समझदार सै, वो नासमझ सै। चाल फिर, जो काम करना है ना माँ, उसने तोला समेट ले। चल नहीं, भाई। किमे ऊंच नीच कर जाएगा ना, तो वा समस्या हो जाएगी। चल, ढील क्यां की सै, फिर चल। बेटा, एक काम कर, यो टांडा ठा ले, नहीं गांव वाले आ गए ना, तो भी नहीं जान तै मार देंगे, ऐसा काम हो गया। सही कहे बाबू। हैं? राम राम जी। राम राम चौधरी साहब। राम राम। आप? जी। हम तो एक काम आए थे। जी, म्हारी कोई गलती कोनी उसमें। म्हारी कोई गलती कोनी। ना। म्हारी छोरी बात कर दी है। म्हारी को, मैं हमने माफ कर दो। किसी बात देखो, म्हारी हम चले जाओ, एक बार म्हारी बात तो सुन जाओ। म्हारी छोरी की गलती है जी, म्हारी छोरी की गलती। बात तो सुनो, हम तो चले जावांगे। माँ, एक बार बात बताएं। बात। हम तो है ना, थारी छोरी का हाथ मांगण आए सां, और वा भी झोली फैला के ने। ना जी ना, ये कोनी हो सके। ठीक, हम के था, के बात? हम तो थारे पायां की धूल भी कोनी। अर म्हारी छोरी। ना जी। देखो, के कहण लाग रहे सो तमी? मेरी बात सुनो आप, जो होना था ना, वो तो हो गया, ना तो उसने मैं बदल सकूं और ना ही थामी। बात तो ठीक जोड़ी ऊपर वाला ने बना के ने भेजी थी। जोड़ी तो बना दी थी, फिर कोई मेल भी होना चाहिए, हैं? तड़के तमने समाज के कहेगा? म्हारी तो चलो कोई बात कोनी, हम तो उरे नहीं तो दूसरी जगह जाके बैठ जावांगे, तमने तो गांव में रहना, समाज में रहना। समाज ना हम आप देख लेंगे, तम एक बार हाँ करो बस। हम सारी बात बतला के, सोच समझ के जिद आए सां। देखो जी, थारी मर्जी सै, कोई बात कोनी, हम तो थारे हुक्म के गुलाम सां, तम कहोगे ना उस तरह हम तो खूब राजी सां। मैं तो जी भगवान की शुक्रगुजार हूँ, अक मेरी आयोड़ी की थमने इज्जत राख दी। हम कुण इज्जत रखणी है जी, अर ये तो बस मालिक है जिसके हाथ सर के ऊपर है सबके, अर हम तो बहुत गरीब हाँ। म्हारे कन जी कुछ लेण देण ना है। हमने किम्मे कोनी चाहिए जी, हमने छोरी चाहिए बस। अरे यो तो जी थारा बड़ा दिल सै, हैं? अब तमने या बात कह दी, हम तो कदे सुपने में भी कोन सोची थी, हम तो बस जाण की तैयारी करण लाग रहे थे। ना, किते कोन जाणा, अपने उरे रहणा। हम तो जी एकदम तो डर गए थे। ना, ना, हाँ, ऐसी कोई बात नहीं। म्हारी छोरी ने थारे छोरे साथ प्यार करया है। काल नै कोई आके ना मार दे हमनै। ना, ना, न्यू किस तरह मार दे, हैं? वाए बात सै, प्यार करया तो बराबर हैं दोनों। गलती इतनी ए छोरी के, इतनी ए छोरे की सै। दो चार दिन में भी पंडित पै है ना, मुहूर्त कढ़वा के न अर चुन्नी उढ़ा के नै ले जावांगे। देखो जी, म्हारे तो ना मुहूर्त होया करें, ना पंडित जी होया करें। हाँ। चाहे म्हारी ओड़ तै, चाहे म्हारी छोरी नै, इब सांझ का के ले जियो, हम तैयार सां। ठीक सै, ले एक बार हम घर में सलाह कर लें, आप बस बता दें। हम तो न्यू डरे थे जी। ठीक सै। और वो तो बड़े माणस हैं, हैं? और या बावली बात करे छोरी, अगले मानैं ना मानैं, फेर ताम ही राजी हो ना, तो इसतै और भला के चाहिए हमनै? ठीक है जी, आए हो आप तो। ठीक है जी, किसे टाइम आ जाओ। चलां माँ? ठीक। हाँ। ठीक है जी, राम राम। बाबू, चल वो बकरी लेके चल, आप भी आ जा। हाँ, चल। हाँ। फिर चल बेटा। अरे जी, लेट ना करो। हाँ, ठीक सै जी, शुभ काम में देरी नहीं होणी चाहिए। आप दो। घाल माला भाई। न्यू है ना, फिर मौसम भी सही सै। ना, ना, ठीक बात सै आपकी। पार्टी कर राखी हमनै शाम। घाल दे बेटी। अच्छा जी, बढ़िया है जी। आप तो बड़े आदमी तो करो ना, बड़े तो ये म्हारे पास तो जुगाड़ सै कोनी। हाँ। बाकी एक बात सै जी, म्हारी छोरी तो भोली भाली सै, इसका ध्यान राखियो, हैं? किसी चीज की कमी कोनी आण दें जी, वो हमारे पर छोड़ दे। हाँ, और कोई गलती हो जाए ना तो माफ कर दियो, हाथ जोड़ के माफी मांगां। हाथ जोड़न की जरूरत कोनी जी, गलती हो जाएगी ना तो बाळक सै, बिठा के आराम तै समझा देंगे हम। हाँ, और बाकी न्यू है जी, जिसका बेटा बेटी सुखी, उसका माँ बाप का संसार सुखी है। हमनै तो छोरी ब्याहणी थी, चलो म्हारे अच्छे भाग थे, अक आप बरगे आदमी मिले हैं, और हमनै के चाहिए? हम तो भगवान का बार बार धन्यवाद करां हां, हे भगवान, तन्नै तो म्हारी खूब सुणी है, इसी सबकी सुणिए। चाचा, इब टेंशन ना लो, ठीक सै। ठीक सै जी। चलो माँ। ठीक हो गया ना, बढ़िया काम। घरां भी न्यू काम कुम संभालना सै। ठीक सै। इजाजत दो जी। ठीक सै जी। बाकी राम राम। हम तो कोन कह सकां जाण की, फिर देखो। वो शाम वाला प्रोग्राम। हाँ, घर नै भी संभालना है। चलो जी, ठीक सै, ठीक सै बेटी, कोई बात कोनी, चिंता ना करिए, ये तो देवता बरगे आदमी सैं। हैं, खुश रहो बच्चों, हैं, आ जाओ भाई, आराम से। बाबू, हो गया, मेरे लाडो। मिल ले। ठीक बेटा, ठाक रहिए। हर दिन मैं हाथ जोड़ के कहूँ, मेरी बेबे नै क्यां का ज्ञान कोनी है, ठीक? कोई बात कोनी बेटा, हाथ जोड़न की कोई जरूरत कोनी, सारा काम हम आप सिखा देंगे आराम आराम से। हाँ, ये ले और आप नै के चाहिए, आप बता देंगे आपके हिसाब से, इन्हें सारा ज्ञान सै, तो बड्डे स्याणे सैं। न्यू ना सोचिए, थारी छोरी थी, इब या हमारे घर की बहू है, इज्जत है हमारी, या इसकी बेबे है और मैं इसकी माँ सूं। सही बात कहो। हाँ। पूरा परिवार सै इसका। अर भाई देखण आळो, न्यू कह्या करें सैं, एक प्यार में ऊंच नीच नहीं होया करे सै, ठीक है? बोल्या वो है जी उसका राम है जिसमें मन बस जा, ठीक सै। देख, ये चौधरी और ये इनके खेत में डटनी है डेरे आळे, तो न्यू कह्या करें सैं, कित्ते भी और कुछ भी हो सके है, न्यू कह्या करें, अणहोणी और होणी एक जगह होया करे है, और न्यू मौत का और ग्राहक का बेरा कोनी कद आ जावे। और इंसान तो इंसान हो भाई। इंसान हो है। भाई, ठीक। ये आड़ै आके हमने बणावां, हाँ, यो छोटा है, यो बड्डा है, यो वो है, यो वो है। ना, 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 ठीक सै। जिद माँ के कोख तै एक बार जन्म लेवा है ना, तो वो एक इंसान पैदा होया है, उसनै न्यू नहीं बेरा तू के है, के बणेगा, और उसनै खुद का नाम का नहीं बेरा। और ये पाछै पर्चे भरे जा हैं, तू ओड़ सै, तू न्यू सै, तू न्यू सै। तो इसी के साथ जय जवान, जय किसान, जय भारत, जय श्री राम।